जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के नवा ब्लॉग में संगवारी मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आज तुमन ल मैं देखात हंव सबसे पहली फुलखे के थोथना ला कि ये का काम बुता करत हे ला। का काम बुता? है? का चीज? पसावत हंव। काला पसात हस? भात ला थोड़ी पसात हस बे, तैं ह ओला पसात हस। ओ कलई ला, ओमा ओकर अंदर में भात हे, जान रहे? तो संगवारी हो, आज हमर यहाँ बनात हे स्पेशल सब्जी, आलू, गोभी, टमाटर, मिर्चा, धनिया डाल के बनाही। धनिया लाए नहीं हे, बारीक धनिया ला। तैं बना, तैं हमें तो बकचोदी बस मत करे कर, तैं बनाए कर चुपचाप, समझ गए? बनाबे। दिन भर रात भर खाली कंझट कंझट। हैं? तैं ह, तैं ह के खुशियारी मारत हस। का काम बुता करत हस तैं ह? त मैं बनावा सब्जी ला? अच्छा, मांज धो कहाँ जाबे? खेत नींदे ला? नींदे ही चलत हे। नींदे ही चलत हे। उसने झोसला जन। तैं कइसने ल जानथस तैं? तहू तो उसने चला जानथस। तो उसे बातें करना बेकार हे। कंदर, के बजे सोक जागिस तैं आज? अरे, के बजे? कति जागिस ओ? ओती देख, ओती। एती देख न, के बजे जागिस तैं आज? अउ संगवारी हो, देखा चुकंदर हा मुड़ ल लगा डरे बिचारी हे, ये दे। हपट गे हस ना चुकंदर? आई? कति लागे हे रे? तोर चुंदी कति हे? अउ तोर टोपी कहाँ हे? बता ना। टोपी कहाँ हे? हम नाक ह? नहीं बताच। नाक ल बता दे। ए, नहीं बताय संगवारी हो, अभी अइसे बस करही। संगवारी हो, हमर घर चलत हे किचन ल बनाए बर। त ई मन कहत हे देवाल ल मत टोर पखरा के, अइसे कहिके। त ये देखा त कइसे चेरके चेरके, ओ नेव सही ओकर देहस तेन ह। सीढ़िया भर तो माढ़ही। कामा सीढ़िया बस माढ़ही? उही है, उही में। अउ लेंटर नहीं माढ़ही? लेंटर माढ़ही तेन ह काला में बोही। अच्छा? हैं? त ए पार ला कइसे बनाबे त ओला पथरा के म? कुछु कहीं रखत बनही? का चीज रखत बनही? हैं? त इहू खप्पा नहीं हे, देह, ए देह तोर खप्पा नहीं हे? हैं? के तैं सोचत हस कि घर ह बनत हे, त के साल तक, 10-20 साल तक टूट जाए घर ह? हाँ, त ओ पथरा ह रहेच रही, कतेक दिन ले रही? ए, जियत भर जोड़े बर जोड़े हे, ओ जग जोड़े हे खप्पा, ओ जग खप्पा नहीं हे, बड़े बड़े। हैं? का भरोसा कहूँ एक साइड अइसे लहास दी त जानत हस तैं ह? अइसे अइसे नियम कति जाना नहीं हे, तोला कहत हंव ना, तैं ज्यादा घुमक्कड़ हो गेस आजकल, मार परही तोला। ताय नी? त स्वेटर ला काबर मोर ऊपर करत हस तैं ह? स्वेटर ला करत हस, पहिने स्वेटर। त का पहिने हस? जा निकाल, जा भात निकाल, जा। समझदारी नाम के चीज नहीं हे। का खाई खाबे? जा, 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 तैं ह लेहे कर पहिली का, जा, जा भात निकाल, मोर बर खाना जरूरी हे। तैं खा रहे चुकंदर भात? आय? खाएच भात? नहीं खाए? जा जल्दी जा, निकाल। त देखा संगवारी हो, एकर फोटोशूट ल अपन खुद करत हवय, मैं कर देथंव, अइसे कहत रहे, तेल ल देखा। त का हो गे? हैं? पागल नहीं तो। चल, चल, जल्दी खींच बे। एहे बनाबे त हाँ। चना चरपटी बनाबे आज, चना ल ना कुकर में डार दे, ओकर बाद। कैसे हो गयो? का हो गे, देख न बने। तो संगवारी हो, मंझनिया के बेरा म हमर यहाँ बनाए हवय, देखात हंव तुमन ला मैं। यहाँ काकर रोटी, इहीच रोटी ल खाथे कि चुकंदर ल, कि कहत हवय चुकंदर कम, अपन ह जादा खाथे ये रोटी ल, अउ ओकर नाव लेवत हवय यहाँ। संगवारी हो, एह मंगाए हवय ननकी बर कपड़ा, त मोला दिस पैसा, त ए दे पैसा मैं धरे हंव। अब जात हंव मैं हे पैसा के ओकर कपड़ा लाए बर मीशो म, त देखथन हमन कइसना लाए हे, तेला बिना पूछे चुमुक चुमुक मंगात रहिथे दिन भर। बिना पूछे के था क्या, तो पूछे रे। कब पूछे आज? कैसे नहीं पूछे? का हो गया तोर चुंदी लर? टेकली। टेकली? मैं पहिन हाँ। तैं पहिनबे होशियार चंद नहीं तो। मैं पहिन ना बेटा, टिकरू, टिकरू, टिकरू। दे निकाला चकू, कपड़ा पहिनते ना बेटा। संगवारी हो, देखो ननकी के एकर पार्सल ह आ गे, त का मंगवा हे, 381 रुपया के पार्सल हे। त संगवारी हो, इसना अगर तुमन ला लेना चाहू, त त हमन लिंक डाल देबो, ये सूट हे, तुमन ला खोल के देखात हे, त लिंक ल डाल देबो। तुमन अगर लेना चाहू त ले लूहू, हमर लिंक से परचेस कर सकत हो संगवारी हो। त देखा, ओ मस्त हे। कैसे, मोला तो बड़े साइज के लगत हो। नहीं है वो, ठीक है। ये दिही ले मंगाए संगवारी हो, देखा, मीशो से मंगाए से, हैं? ठीक है। हाँ। ज्यादा बड़े तैसे लगथे। नहीं है क्या? हैं? नहीं है। ओ। ये रे। त संगवारी हो, संझा के बेरा हो गए हे, तब मैं चले अपन खाना पीना बनाए के तैयारी म। त तुमन ला देखात हँव मैं ह, हमर बारी म सब्जी लगाए हन भाजी, तेन ला टोरत हँव। त संगवारी हो, लाल भाजी अउ पालक भाजी दुनों उल हो गे हवय, लेकिन मैं बनाहूँ पालक भाजी, काबर कि एला ज्यादा पसंद हे। आलू डाल के मैं बनात हँव पालक भाजी। त देखात हँव संगवारी हो, ए दे मस्त उल्हो हे, मस्त उल्हा उल्हा हवय, तेन ला मस्त टोरहूँ। अउ ए दे इहिच म टमाटर, आलू, मतलब सब कुछ लगा देथे इमन ह। नइ जानय संगवारी हो खेती करे का। त चलो संगवारी हो, टोर के देखाहूँ तुमन ला कतना कन हमर सब्जी हो जाथे, तेन ला पालक भाजी ला मस्त लगत हेवय। टोरहूँ, बिकट मच्छर चाबही, तेकर बाद तुमन ला मैं ह देखाहूँ। त संगवारी हो, मैं ह, अरे, तैं हट ना, मैं अम्मा ल देखा। अम्मा ल देखा दे, तीर ल देखा ना, त संगवारी हो, ज्यादा त देख सकथव संगवारी हो, ए ह अम्मा ह जाथे सीला बिने ला, सियान आदमी। जाथे त काय होथे? अच्छा, अच्छा। मोला बिने नइ आवय। ओ हो हो, तैं गोबर नइ बिनत रहे अपन मइके म? मोला सिर्फ धान बिने ला आथे, सीला बिने नइ आय। अच्छा, त संगवारी हो, मैं तुमन ला करीब से देखात हँव, ये का का होशियारी करत हे, दे पालक भाजी ल टोरिस हे। अब ये लाल भाजी कैसे एक ठा आगे पालक भाजी के साथ में? आगे का समझदारी नहीं है मैं। हाँ, फिर से लगात हँव त लगबो नहीं करत हे। संझा के बेरा हो गे। त संझा के बेरा हो गे त कैसे? त संगवारी हो, माताराम बिचारी जाथे सीला बिने ला, आज पहली बार गे हे, अउ पांच कट्टी सकेल डरे हवय, है ना वो? हैं? एकर माड़ी गुड़ी पिरावत हे, जबरन डॉक्टर घर जाही, मोरेच खर्चा करवाही, बिना मतलब के देखत मत जा, मत जा, अइसे किहिस हे, तेनो म गे हवय संगवारी हो, ए ह कतको समझा दे एला, हैं? एक दू बोरी हो जही तइसे, ततका डॉक्टर के खर्चा लग जही। तो संगवारी हो, ए ह ओकर साथ म का भाजी डालत हवय, पालक भाजी के साथ म। जी, मैं रोपा भाजी। एला रोपा भाजी नहीं संगवारी हो, एला खोटनी भाजी किथन हमन ह। ए दे खोटनी भाजी डारत हे, हैं? कैसे? हाँ। ये कहाँ लागे हे माबू? त कैसे नहीं आही हो? हैं? नहीं, मैं छींचे रहे हँव। तैं ह? ओ, अब कैसे? हमर दो में रही तेल ला छींचे हँव। अबे मेथी कउखन जल्दी फूले ल धर लिस। त। हैं? त नहीं फूल। का पता कैसना मेथी दे खाए, साग पान तेन में फूले ल धर लिस। का? अच्छा, मेहे वाला कस्तूरी मेथी बनाबे, वो प्रोडक्ट बेचबे पन्नी ला, हाँ। ठीक है। संगवारी हो, पालक के भाजी बने के तैयारी हो गे, बिक्कट अकन पालक टोरे हवय एहा। अब आलू ले ला, वो वाला चुनबे रे के हँव, त एकदम छोटे छोटे चुनरी, थोड़ा चक्री धार वाला आलू कहे रहे हँव, लंबा लंबा वाला आलू। अच्छा, दे दू फाती नहीं करे थे, जैसे। हाँ, दे, हाँ, उसने वाला कहे रहे हँव गा। तब उसने कहे रहिते नहीं पहले से। ए, पहले से नहीं, तोर दिमाग घास चरे ल गए, जब कहत हँव त। ए, रोटी ल का नहीं कहा? ओ, रोटी ला रात के खाथे। कौन? यही है। संगवारी हो, हमर घर के भात साग ह चूर गे हवय, त हमन अब खाए के तैयारी करबो। त तुमन ला मैं देखात हँव साग ला कइसने बनिस, पालक के सब्जी ला। त देखा, अइसने बनाए पालक के सब्जी। त संगवारी हो, ब्लॉग कइसे लगिस कमेंट करके बताओ, मैं दुलार बनाए रखहूँ। त चलो मिलथन कल एक नया ब्लॉग म। तब